पूरा प्रबल वर्षा होची आम आड़े ए देखंतु लघुचाप वर्षा रे पूरा आम दुआर पिचु तरली गलानी एठी वर्षा तो जोर होची आम दुआर पूरा ओदा हो गलानी सब। हेलो सांग माने गुड मॉर्निंग आ वर्षा पागरे मेघुआ पागरे गुड मॉर्निंग। आज तो वर्षा दिन वर्षा होची प्रबल लघुचाप बात्या सियाड़े पळेला आम आड़े वर्षा होची वर्षा रे पूरा आम दुआर पूरा ओदा रे पूरा भिजी गलानी आम दुआर। आम समस्ते बसिकी एठी बसिकी पिठा खाइकी चा खाइकी बसिचु लिकुन खाली खाइनी आम समस्ते खाइकी बहिचु। समस्त सब किसी खाई साइलुनी खाइके एठी बसिचु मेघ तो होची कुआडे जाउनु आमर तो किचन रे देखंतु आमर भात रोसई बसिची ए तमे जेमति होउतला से जाई सेमति करिवो नुन भात बसिची। आज चुंगुड़ी डालमा को माछ तरकारी हम आज खाइबा उडिया मेघ पागरे कंटिन्यू करूँ देखु आज बहुत बढ़िया आज सब कार्य हम आपण मैंने देखिए। वर्षा पागरे मु काम को न जाई पूरा घोटी पोटी शोला वर्षा तो पदारे होची देखंतु वर्षा पदारे होची पदारे एठी वर्षा होची वर्षा तो झिप झिप होची आ शीत भी जोर लगुची कारण पूरा कोहला पाग से मु पूरा एठी आम पटे पूरा आसिकी चालिया घरे पूरा पखाड़ खाइनी पखाड़ खाइले लगुच अधिक शीत हम से मु पखाड़ खाइनी एबे हमर भजा भजी चलची मुझे पूरा घोटी पोड़ी शोलानी देखा भजा भजी हो सारे पुणी खाई जाई सेपटे घरे पूरा गंठा कमल घोटी शोई पड़ा वर्षा पागरे लगुच काम को जाहबनी निज कम तो सब सर जाइए खाली खाई सारे देखिए कौन पापाग जब वर्षा छाड़ा तार जावा ना पूरा घोटी पोड़ी पूरा शोई पड़ा। वर्षा पाग को पखाड़ भात आउ ता सहित पूरा माछ चुंगुड़ी भजा आउ शाग भजा आज पूरा उठिला पूरा पखाड़ भात आउ एठी पूरा गोटे बड़ पीस तापर एठी पूरा देसी चुंगुड़ी तापर शाग भजा आज पूरा उडेलु बाप जोटा मिसिकी मोर टे लुण पकई दियो लुण पकई करना पानी दबा पकई आउ दे आज पूरा सकाल सकाल पूरा शीत होची पूरा जैकेट पाखे घोड़ी बही आ काम को जाई हेलानी वर्षा तो छाड़ीनी झिपझिपी होची देखो पूरा झिपझिपी होची आम दुआर पूरा ओदा हो गलानी माछ भजा को पूरा चुंगुड़ी भजा को माछ भजा पखाड़ तो पूरा उड़े दवा तापर शोई पड़ा पूरा आंध्रा चुंगुड़ी रोही माछ आम खाऊ जल्दी जल्दी खाई सारू देखा वर्षा हेलानी प्रबल वर्षा होगा आम दुआर पूरा पिचु तरी उड़ीगला चल अथर दिया 12टा हो गलानी एबे हमर गाय की मोही दबा तापर जा हम देखो प्रबल वर्षा है दुआर पूरा उता नष्ट गाई मोही सारे जा बिल आड़े देखा कौन के बिल पानी होगला कि कौन चेक करके आसिया
ଗୋଟେ ବର୍ଷଟା ଜୋରରେ ବର୍ଷା ହେଇଛି ଲାଗୁଛି ହେଇନଥିବ ତଥାପି ଟିକେ ଯିବା ବିଲ ଆଡ଼କୁ ବୁଲିକି ଆସିବା। ଆଉ ଏବେ ଗାଈଟା ଟିକେ ମୁହାଁ ହବ ଗାଈ ମହି ସାରିଲା ପରେ ଯିବା। ଏଇଠି ଆମର ତୋରାଣି ରେଡ଼ି ହେଇଗଲାଣି ଖାଲି ଗାଈକି ତୋରାଣି ତ ରେଡ଼ି ହେଇଗଲାଣି ଖାଲି ଗାଈଙ୍କୁ ମହିକି କି ବଳ ଟେକି ଦଉଛି ଆଗ ଗାଈ ମହି ସାରିବା ତାପରେ ଯୁଆଡେ ଯିବା। ଗୋଟେ କୁଣ୍ଡା ପାଣି ଆମେ 2 ଜଣ ଟେକି ନେଉଛୁ ବଢିଆ ହେଇଗଲାଣି ଟେକି ପାରୁନୁ ସେଥିପାଇଁ ଗୋଟେ କୁଣ୍ଡକୁ ଆମେ 2 ଜଣ ଟେକି ନେଉଛୁ ବଡ଼ ଖର୍ଚ୍ଚ ଗାଈ ବର୍ଷା ହଉନି ବେଳେ ଚଲ ଦେଇଦବା। ଚୁପୁଡ଼ି ଦଉନି ପିଠାଟାକୁ ତା ଦେହରେ ମଇକି ଆସ। ଏବେ ଗାଈ ମୁହାଁ ଚାଲିଲା ଗାଈ ମୁହାଁ ଶୋଇଲେ ତାପରେ ଯିବା ବିଲ ଆଡ଼େ। ଆଉ ଏଇଠି ଆମର କୁଟା ଗଦିଆ ହେଇଛି କୁଟା ଆଡ଼େ ଯୋଉ ଶୋଇଦେବା ତାପରେ ଯିବା। ବର୍ଷା ଛାଡ଼ିଲେ ମୁଁ ଆଗ ବର୍ଷା ଛାଡ଼ିଲେ ମୁଁ ଆଗ 4-5 ଟ୍ରିପ୍ କୁଟା ଆଗ ସଂଗ୍ରହ କରିବି ତାପରେ ଯୋଗଟା କାରଣ କୁଟା ଆଉ ନାହିଁ। ନଡ଼ା ତ 100 ନଡ଼ା କିଣିକି ଆଣିଥିଲୁ ସିଏ ବି ସରିଗଲାଣି କୁଟା ଅଳ୍ପ ଅଛି ଅଳ୍ପ ଗୋଟେ କିଲୋ କଟା ହେଇଥିଲା ଜଣଙ୍କର ତା ଆମେ ନେଇଯାଇଥିଲୁ। ଆଉ ବାକି ବର୍ଷା ଛାଡ଼ିଲେ ତାପରେ ଯିବା କୁଟା 2 ଟ୍ରିପ୍ ଆଣିକି ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ। ବିଲରେ ପୁରା ପ୍ରବଳ ପାଣି ହେଇଯାଇଛି ମୌସମ ତ ପୁରା ଖରାପ। ଆଉ ରାତିରେ ଯଦି ଅଧିକ ବର୍ଷା ହୁଏ ତାହେଲେ ପୁରା ଧାନ ପୁରା ନଷ୍ଟ ହେଇଯିବ। ଆଉ ମୁଁ ଏବେ ଯାଉଛି ହାଟକୁ ହାଟ କରିକି ଆସିସାରିଲି ଦେଖେଇବା ଘରେ ପହଞ୍ଚିଲେ ମୁଁ ଦେଖେଇବି କ'ଣ ଆଣିଲି। ଆଉ ମୁଁ ଏବେ ଯାଉଛି ହାଟକୁ ହାଟରେ ପହଞ୍ଚିସାରେ ତାପରେ ଦେଖେଇବା। ଆଉ ମୁଁ ଏବେ ହାଟରୁ ପଳେଇ ଆସିଲିଣି ହାଟରୁ ଆସିକି ମୁଁ ଏଇଠି ଘରେ ଆମର ଚା ପିଉଛି ଆଉ ହାଟରୁ ମୁଁ କିଛି ସଉଦା ନେଇ ଆସିଛି ଦେଖିବେ ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ। ଏଇଠି ଆଳୁ ମୂଳା ପିଆଜ ରସୁଣ ଅଦା ଗାଜର କଲରା ଏଇ ସବୁ ଶସ୍ତା ଜିନିଷ ମୁଁ ନେଇଯାଇଛି। ଆଉ ରେଟ୍ ଜିନିଷ କିଛି ଆଣିନି ତଥାପି ଏଗୁରା ବି ରେଟ୍ ଅଧିକ ଅଛି ସବୁଥିରୁ ଅଧ କିଲୋ ଆଣିଛି କିନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ଆଣିବାର ଥିଲା କିନ୍ତୁ ଆଣି ହେଲାନି ପ୍ରବଳ ରେଟ୍। ସେ ହେଉଛି ଫୁଲକୋବିଟା ହଳ ନେଉଛନ୍ତି 100 ଟଙ୍କା ଆଉ ଆଣି ହେଲାନି ଦେଖିବା ଶସ୍ତା ହଉ କମ୍ ହେଲେ ଆଣିକି ଖାଇବା। ଆଉ ଆଜି ପାଇଁ ଭିଡ଼ିଓ ଟିକେ ରଖିଦେବା ଭଲ ଲାଗିଲେ ନିଶ୍ଚୟ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ ଆଗ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ ତାପରେ ଲାଇକ୍ କରିବେ ନ କରିବେ ସେଇଟା ଆପଣମାନଙ୍କ କଥା। ସବସ୍କ୍ରାଇବ୍ଟା ଆଗ ନିହାତି କରିଦେବେ କାରଣ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କଲେ ହିଁ ମୋ ଭିଡ଼ିଓ ଜଲ୍ଦି ପହଞ୍ଚିବ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ।
ଆଉ ଆଜି ପାଇଁ ଭିଡ଼ିଓ ଟିକେ ରଖିବା। ବାଏ ବାଏ।